अंदर IMF से मायदा तय करके आऊंगा। हर जगह पे बारूदी सुरंग डाल के गए। शौकत भाई के शौक पूरा करने में हमको शरह सूद भी शायद बढ़ानी पड़े। ये मार्च होगी, जब तक ये इलेक्शन और कौम की बेहतरी के लिए ये कदम नहीं उठता तब तक हम कहीं भी नहीं जाएंगे। इमरान नियाजी साहब जहां वो आइन और कानून को अपने हाथ में लेंगे तो आइन और कानून अपना रास्ता लेगा। वो भी आप एक वोट पे खड़े हो, जिस दिन को एक बंदा आगे पीछे हो गया आपकी हुकूमत गिर जाएगी। 25 तारीख को मैं इंशाअल्लाह आपको इस्लामाबाद में मिलूंगा, कश्मीर हाईवे। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं नसीम ज़हरा टेट। शहबाज शरीफ साहब की हुकूमत को टेक ओवर किए हुए कोई 40 दिन से कुछ ज्यादा ही हुए हैं, 2-3 दिन ऊपर हुआ है, लेकिन सवालात उठ रहे हैं कि ये हुकूमत अब क्या जाने की इसकी तैयारी है। कल हमने देखा कि PTI के चेयरमैन तो ने अनाउंस कर दिया कि जी 25 को हम इस्लामाबाद पहुंचेंगे और उसकी तैयारी वो बड़े जोर शोर से कर रहे थे। दूसरी तरफ हुकूमत की तरफ से इंटीरियर मिनिस्टर साहब भी बहुत सी बातें कह रहे हैं। उन्होंने शुरू में तो कहा था कि जी 1 आध दिन डालें इमरान खान को उसमें जेल में, फिर आप देखें इनकी सियासत कैसे निकलती है। लेकिन कल बड़ी दिलचस्प बात हुई। कल उन्होंने कहा कि जो एलायंस कहेंगे, जो इत्तेहादी हमारे कहेंगे, क्योंकि ये हुकूमत इत्तेहाद की है, फिर हम आगे चलेंगे, फिर देखेंगे कि किस तरह से इस लॉन्ग मार्च को रोकना है। साथ साथ ये भी कह दिया उन्होंने, जे मिनिस्टर साहब ने, कि जो करने वाले वो बताएं, पहले तो पूरा साथ दें, फिर हम बताएंगे कि क्या हम कर सकते हैं नहीं कर सकते। तो बड़े सवाल उठ रहे हैं। उधर से हमने देखा कि PMLQ के जो चौधरी परवेज इलाही के बेटे हैं, उन्होंने ये कहा जी हमारे तो 2 लोग जो उधर गए थे वो भी छोड़ने लगे। और इसके साथ हम देख रहे हैं कि पंजाब में जो कुछ थोड़ा बहुत हमजा शहबाज साहब की हुकूमत कुछ बनती नजर आई थी, उसमें भी 25 जो उनके अराकीन जिन्होंने उनको सपोर्ट किया, उनको जब कोर्ट ने, लाहौर हाई कोर्ट इलेक्शन कमीशन ने डीसीट कर दिया, तो वहां भी अब आप देखें कि कमजोर काफी नजर आए। कुछ तो कहते हैं अब है ही नहीं उनकी हुकूमत, कुछ कहते हैं बहुत कमजोर है। और कल एक बड़ा दिलचस्प जो डेवलपमेंट हुई वो ये कि जब पंजाब असेंबली में परवेज इलाही साहब के खिलाफ एक रेजोल्यूशन डाली गई कि जी उस पर वोटिंग हो, वोटिंग भी नहीं हो पाई। और ना कि वोटिंग नहीं हुई, साथ हमने देखा कि एक PMLN के जो MP उन्होंने रेजिग्नेशन दे दी। तो ये सब क्या है, मामला किस तरफ जा रहा है। एंड एज वी स्पीक फाइनेंस मिनिस्टर मिफ्ता इस्माइल साहब हैं, वो जा रहे हैं दोहा, पहुंचेंगे वो जल्दी आज, क्योंकि निगोशिएशंस वहाँ IMF के साथ फाइनल राउंड है। पहले लोअर लेवल पे गए थे ऑफिशियल्स, फिर अब उन्होंने जाके अपनी फाइनल जो गवर्नमेंट की पोजीशन है जाके देनी है। और ये क्या है कि वो गए हैं कि भाई हमने पेट्रोल की कीमत नहीं बढ़ानी, और ये भी कहा कि शौकत तरीन साहब ने तो कमिटमेंट की थी लेकिन हम नहीं बढ़ाएंगे। तो ये सब जो है, ये इसका इशारा क्या है, किस तरफ इशारा है। और जो 25 मार्च का कहा जा रहा है, यानी कि 48 घंटे के बाद ये इमरान खान साहब के कहने के मुताबिक श्रीनगर हाईवे पे वो कह रहे हैं सबसे मिलेंगे। तो हमारे साथ ऐसे 2 नाजरीन तज्जिया निगार हैं जिन्होंने पाकिस्तान की सियासत को बड़ी दहाइयों से विदाउट मच अडू चलते हैं। उनके पास सलीम बुखारी साहब हमारे एडिटर हैं, ग्रुप एडिटर हैं, और अखबारात की एडिटिंग कर चुके हैं, और यानी सीनियर तज्जियाकारों में से हम कहेंगे, और बड़ी बात खुलकर करते हैं। बहुत शुक्रिया सलीम बुखारी साहब, आपने हमें ज्वाइन किया। मजहर अब्बास साहब नो लेस, मजहर अब्बास साहब ने भी देखा है पाकिस्तान की सियासत को बड़ी दहाइयों से, तो और उन्होंने सियासत के हर पहलू को देखा है। जो हमारे दोनों पैनलिस्ट हैं, एस्टैब्लिशमेंट को भी देखा है, सियासी जमातों को भी देखा है, पब्लिक को भी देखा है, लोग किस तरह से निकलते हैं सड़कों में, किस तरह से नहीं निकलते। लेट मी स्टार्ट विद यू सलीम बुखारी साहब, आप किस तरीके से देख रहे हैं सिचुएशन को? नसीम, आपने एक तो बहुत खूबसूरत तरीके से पूरी सूरत हाल को सम अप कर दिया है, लेकिन जो कुछ इसमें इजाफा कर सकते हैं वो कोशिश करते हैं। पहली बात तो ये है कि हमें ये समझना चाहिए कि ये इन हालात में जब इकॉनमी की ये सूरत हाल थी और कहा जा रहा था कि हुकूमत नाकाम हो चुकी इमरान खान साहब की, उसमें जल्दबाजी का मुजाहरा करके ये हुकूमत लेने का फैसला किसका था? क्योंकि नवाज शरीफ साहब तो इसके खिलाफ थे, काफी कोशिशें हुई थी, लेकिन वो इस पर नहीं मानने थे कि हम ये मलबा उठाने के लिए तैयार नहीं है। तो पता चलेगा आपको कि आसिफ अली जरदारी साहब वो वह शख्स है जिन्होंने ये इन्फ्लुएंस किया उनको, या उनको कन्विंस किया, और यूं ये हुकूमत उनके हाथ लगी है।
اور शहबाज शरीफ साहब प्राइम मिनिस्टर बन गए हैं, लेकिन अब चैलेंजेस इतने गंभीर हैं कि बज़ाहिर तो यूं लगता है कि ये बोझ नहीं उठा पाएंगे उसका। दूसरी तरफ सबसे बड़ा प्रेशर जो है वो उनके आर्क राइवल इमरान खान साहब की तरफ से है, जो 25 मई को आ रहे हैं और बड़े तमतराक से आ रहे हैं। जो कुछ उन्होंने वादे किए हुए हैं, दावे किए हुए हैं, 20-25 लाख का मजमा शायद उन्होंने कभी देखा नहीं है, लेकिन अगर वो लाख भी ले आते हैं तो ये बहुत बड़ा प्रेशर होगा। हमने माजी में देखा है कि लाख लोग जो है वो बहुत बड़ा प्रेशर, पॉलिटिकल प्रेशर बनते हैं। असल मसला ये है जो राना सनाउल्लाह ने कहा, वो ये कि क्या इनको इस्लामाबाद में दाखिल होने से रोकना है या नहीं रोकना है, इसका फैसला उनके नजदीक इत्तेहादी जमातों की क़यादत करेगी। तो ये फैसला भी आज ही होना है, चूंकि आज मुलाकातें हो रही हैं दोबारा से। मुलाकात कल और परसों हुई है असद जरदारी साहब की शहबाज शरीफ से और मौलाना फजल रहमान साहब से। उनसे जो इंदिया हमें मिल रहा है वो ये है कि वो तो हुकूमत छोड़ने के मूड में नहीं है, और यहाँ तक कि उनकी ख्वाहिश है कि ये टेन्योर पूरा किया जाएगा 1.5 साल तक। अब अगर ऐसा है तो फिर उनको इमरान खान साहब का ये ऑनस्लॉट जो है इसको फेस भी करना पड़ेगा, डील भी करना पड़ेगा। तो मैं समझता हूँ कि सूरत हाल काफी गंभीर है। पंजाब का आपने जिक्र किया, पंजाब में तो अल्लाह के फजल से वो कुछ हो रहा है जो हमने पूरी 70 साल की तारीख में कभी नहीं सुना। जिस तरीके से प्रेसिडेंट अलवी, जिस तरीके से गवर्नर उमर सरफराज चीमा बिहेव कर रहे हैं, जिस तरह से डिप्टी स्पीकर और स्पीकर नेशनल असेंबली ने बिहेव किया, ये जमहूरी रवायात की नफी ही नहीं है, बल्कि आज तक किसी बनाना रिपब्लिक में भी नहीं सुना गया कि इस तरीके से इन इम्पोर्टेंट ऑफिस होल्डर्स ने कभी बिहेव किया हो। तो ये सारी सूरत हाल जो है ये जमहूरियत की न सिर्फ नफी करती है, बल्कि उसके ऊपर ऐसे ऐसे सवालात उठ रहे हैं कि माजी में हमने देखा जो 3 मिलिट्री इंटरवेंशन हुई थी, उसकी वाहद वजह मेरे नजदीक हमेशा रही कि पॉलिटिशियंस जो है वो हमेशा नाकाम होते हैं गवर्नेंस करने में, हुकूमत चलाने में, हुकूमती अमूर चलाने में, और रास्ता हमवार कर देते हैं किसी भी तीसरी हुकूमत की आमद का। मुझे तो वही खौफनाक मंजरनामा दिखाई दे रहा है कि अगर ये सूरत हाल हैंडल नहीं होती तो फिर ये किसी भी तरफ जा सकती है। जी नसीम जी, मजहर आप बताइए, आप इस सिचुएशन को कैसे देख रहे हैं? जो भी आपने बुखारी साहब ने फरमाया आपने सब सुना। शुक्रिया नसीम। बुखारी साहब ने बहुत अच्छे अंदाज में, बहुत खूबसूरत अंदाज में बात को बयान कर दिया है। मेरे ख्याल में ये मेरा हमेशा से कंसिडर्ड ओपिनियन रहा है कि अदम एतमाद की तहरीक बेवक्त की रागनी थी, और इसको लाने से पहले नहीं सोचा गया कि इसके कॉन्सिक्वेंसेस क्या हो सकते हैं, और ये इतना गलत मूव था जिसका खमियाजा सिर्फ और सिर्फ हुकूमती इत्तेहादी जमातों को फेस करना पड़ रहा है, और सिर्फ उनको ही नहीं फेस करना पड़ा, पूरे सिस्टम को फेस करना पड़ रहा है, आगे आने वाले जमहूरी तसल्सल को फेस करना पड़ रहा है। तो मेरे नुक्ते नज़र से ये इनकी अपनी सोच थी या किसी ने इसमें इनकी मदद की, जो भी है, आज जो भी सिचुएशन खड़ी है, ये गवर्नमेंट पहले दिन से यानी 10 अप्रैल से 9 अप्रैल को 9 और 10 की दरमियानी रात को ये अदम एतमाद की तहरीक पास होती है, और उसके बाद एक दिन भी ये हुकूमत अपने पैरों पे खड़ी नज़र नहीं आती। यानी आप पंजाब की सूरत हाल देख लें, आप देखें कि एक अदरवाइज बिल्कुल सदर के इख्तियारात या गवर्नर के इख्तियारात क्या होते हैं, लेकिन हमें नज़र आ रहा है कि आरिफ अलवी साहब ने न सिर्फ आइन के दांत निकाल दिए हैं, उन्होंने जमहूरियत के भी दांत निकाल दिए हैं, उन्होंने सियासत के भी दांत निकाल दिए हैं, और वो सिर्फ अपने दांत निकाल रहे हैं। और ये जो सूरत हाल है ये वादे कर रही है कि हम जा किस तरफ रहें। तो मेरा ख्याल है पहली बुनियादी गलती तो मुस्लिम लीग नून, पाकिस्तान पीपल्स पार्टी और JUI की है कि जिन्होंने ये सोचा ही नहीं कि अगर ये अदम एतमाद की तहरीक पास हो गई तो करेंगे क्या। और उस वक्त भी जब ये कहा जाता था तो जवाब ये आता था कि जी एक मरतबा इमरान खान को निकाल दें, उसके बाद हम देख लेंगे। तो अब देख लें जो भी है, यानी वो शख्स जो 8 मार्च से पहले जिसका सर्वेस के मुताबिक पॉपुलैरिटी ग्राफ गिर रहा था, वो जमातें जो बाई इलेक्शंस और लोकल बॉडीज इलेक्शन में कामयाबी हासिल कर रही थी, आज वो इस पोजीशन पर आके खड़ी हो गई हैं कि माशी जो इस वक्त सूरत हाल है वो हम सबके सामने है। डॉलर 200 का पहुंच गया। अब आप ब्लेम करते रहें किसी को भी, लेकिन ये जिस वक्त 10 अप्रैल को डॉलर कितना था और आज कितना है डॉलर,
اب آپ ماضی کی 2018 کی مثال دیں تو اس کے بعد تو جو صورتحال ہے یہ ہم نے 3.5 سال ایک گورنمنٹ کو دیکھ لیا. تو میرے خیال میں کہ بہت ہمیں بڑی بھاری قیمت ادا کرنی پڑ سکتی ہے اس سچویشن کی. عمران خان آج اپنی پاپولیرٹی کے بلند ترین گراف پر ہیں اور یہ سچویشن ایسی ہے کہ جو وہ کسی طرف بھی وہ جھوٹ کہتے ہیں تو وہ سچ مانا جاتا ہے, اور وہ جس بیانیے کو بھی بلڈ کرنا چاہتے ہیں ان کا بڑا طاقتور سوشل میڈیا ہے جو اس کو بلڈ کر کے دکھا دیتا ہے, اور جوابی اور رد عمل آتا ہے صرف. تو حکومت جو اتحادی جماعتیں کل تک جو ہے وہ رد عمل دیا کرتی تھیں, آج ان کے پاس رد عمل دینے کے لیے کچھ نہیں رہا. وہ ڈیفینڈ کرتے رہے ہیں. آپ دیکھیں کہ اب ایسے میں آئی ڈاؤٹ کہ IMF کوئی بھی کنڈیشن ان کی مانے گا. مجھے نہیں لگتا, کیونکہ پہلا سوال تو لائٹر وے میں وہ یہ کر سکتے ہیں کہ آپ ہیں کتنے دن کے لیے, آپ ابھی واپس جائیں گے تو آپ فائنانس منسٹر ہوں گے یا نہیں ہوں گے. یہ جو سچویشن ہے ایسے میں آپ اتنے اسٹرانگ ڈائلاگ کر کیسے سکتے ہیں. تو میرا خیال ہے کہ معاشی سیاسی صورتحال جو ہے یہ اب حکومتی اتحادی جماعتوں سے نکل رہی ہے. اگر آپ نے زور زبردستی کی, طاقت کا استعمال کیا, تو ظاہر ہے ایک اپوزیشن جو ہے اس کے پاس تو دینے کو کچھ نہیں ہوتا. تو میرا خیال ہے کہ حکومت ایک نو ون سچویشن میں ہے اور اپوزیشن ون ون سچویشن میں ہے. بخاری صاحب, اپوزیشن ون ون میں ہے. اپوزیشن کیا, ہم تو بات کریں گے ایک ہی شخص کی بات ہو رہی ہے عمران خان صاحب کی, جب وہ کہتے تھے کہ جی آپ مجھے نکالیں تو آئی ول بی مور ڈینجرس. اچھا دیکھیے, یہ بیانیے کی بھی بات کی انہوں نے کہ جی جو سوشل میڈیا وہ بڑا پاورفل ہے جو عمران خان صاحب کا ہے, لیکن کہنے کی تو بات یہ ہے, اگر آپ سے میں یہ کہوں کہ بخاری صاحب 8-9 اپریل سے پہلے اور اب کی جو سچویشن میں جو ایک بہت میجر جو فنڈامنٹل تبدیلی آئی ہے جس نے اس ساری سچویشن کو اس جگہ لا کے کھڑا کر دیا جہاں کے مارچ کے شروع میں کبھی کوئی سوچ نہیں سکتا تھا, تو کیا یہ درست ہوگا کہنا کہ جو پبلک نکلی ہے عمران خان صاحب کے ساتھ, دیٹ از دا بیسکلی فیکٹر جس نے کہ سب سچویشن کو بدل کے رکھ دیا ہے. دیکھیے, جب ہم کہتے ہیں کہ جی یہ کس نے کہا تھا ان کو یہ کرنے کو, ووٹ آف نو کانفیڈنس, آپ بھی جانتے ہیں اور مذہبی جانتے ہیں, ہم سب جانتے ہیں کہ اتحادی آپ کے یا میرے کہنے پہ یا جو بائیڈن کے کہنے پہ تو نہیں بدلے ادھر سے ادھر, وہ کس کے کہنے پہ بدلتے ہیں وہ سب کو معلوم ہے. تو سب کا خیال اس وقت تھا سچویشن کنٹرول کر پائیں گے, لیکن جس طریقے سے عمران خان کے پیچھے لوگ نکل آئے ہیں اور دنیا نکلتی آ رہی ہے, وہ ایک فیکٹر ہے کہ جس کی وجہ سے آپ 25 مارچ کو سچویشن کو کنٹرول بھی نہیں کر پائیں گے, جس وجہ سے رانا ثناء اللہ جو کانفیڈنٹلی بات کرتے تھے ان کے پچھلے 24 گھنٹوں میں آپ سٹیٹمنٹ دیکھیے تو کیا کہیں گے آپ؟ دیکھیے, پہلی بات تو یہ ہے کہ مدر نے کچھ چھوڑا ہی نہیں ہے میرے لیے کہنے کے لیے. انہوں نے اتنی مستند طریقے سے ساری صورتحال بیان کر دی ہے, اور یہ میں خالی کمپلیمنٹ نہیں دے رہا ہوں, آئی مین اٹ. دوسری بات یہ ہے کہ 2-3 چیزیں میں ان کی اجازت سے اور آپ کی اجازت سے کرنا چاہوں گا. پہلی بات تو یہ ہے کہ جو پاپولر بیانیے بنائے تھے حکومت سے نکلنے کے بعد عمران خان صاحب نے, ان کا تو برکس نکل گیا ہے. پہلا تو وہ لیٹر والا ڈرامہ تھا جو اس قدر چلایا, جس کو بنیاد بنایا پوری کمپین کا, اب اس کو کوئی نہیں مانتا ہے. سب کو سمجھ آ گئی ہے کہ حکومت جو رجیم چینجز ہوتی ہیں وہ اس طرح نہیں ہوتی ہیں کہ ایک سیکٹری لیول کا آدمی آپ کے سفیر سے کوئی بات کرے اور سازش ہو گئی. نہ سیکورٹی کمیٹی کی میٹنگز نے 2 نے مانا, نہ سازش کا بیانیہ کسی نے خریدا. اب وہ بالکل نہیں ہے. دوسرا احتساب کا بیانیہ تھا, وہ بھی میرے خیال سے فارغ ہو گیا, چاہے وہ گوگی افیئرز ہے, چاہے وہ باقی کے جو سارے نیبیے ان کی ناک کے نیچے بیٹھے ہوتے تھے, اس نے احتساب کے بیانیے کا بھی پھرکس اڑا دیا ہوا ہے. اب رہ گیا یہ کہ ان کی جو پاپولیرٹی ہے, جس کا گراف بالکل ٹھیک کہا مظہر نے کہ اس وقت وہ اپنے ٹاپ پر ہے, لیکن یہ سارا کراؤڈ جو ہے یہ پولیٹیکل کراؤڈ نہیں ہے, یہ پرسنالٹی کلٹ کا کراؤڈ ہے. اور پرسنالٹی کلٹ کی مثال ہم نے ماضی میں دیکھی ہے. بھٹو سے زیادہ بڑے پاپولر لیڈر ابھی یہ نہیں بنے ہیں, لیکن آپ نے دیکھا تھا کہ ان کے جنازے میں 9 آدمی تھے جس میں گھر کے صرف 4 آدمی تھے. تو یہ پرسنالٹی کلٹ کا کراؤڈ کبھی بھی کنورٹ نہیں ہوتا ووٹس میں. اور میرا بھی یہی خیال ہے, اس وقت میں کنوکشن سے یہ بات کہہ رہا ہوں کہ جتنے بڑے بڑے جلسے ہیں اس کا یہ مطلب ہرگز نہیں ہے کہ اتنے ہی ووٹ بھی ہیں ان کے. جلسے تو مطلب دوسرے بھی ہم نے دیکھے, سرگودے کا جلسہ دیکھا, لوگ تو وہاں بھی تھے. ہم نے پشاور کا جلسہ دیکھا, مولانا فضل الرحمان کا, لوگ تو وہاں بھی تھے. تو لوگوں کے آنے سے یہ قطعی طے نہیں ہو سکتا کہ یہ ووٹ لے کے اپنے مخالف
जो इत्तेहाद है उसका बेड़ा गर्क कर देंगे, मुझे तो ऐसा नहीं लगता है। दूसरी बात यह है कि जो किसके कहने पे ये सब कुछ किया गया था, वो उन्होंने एक बुत बनाया था ये 2 पार्टी सिस्टम की मिथ ब्रेक करने के लिए। वो बुत जो है वो कद से बड़ा हो गया, जूतों से बाहर निकल गया, तो फिर उसको काबू करने के लिए आपको पता है कि जिनकी बात हम कर रहे हैं वो हमेशा सेकंड हॉर्स रखते हैं। तो सेकंड हॉर्स के तौर पे फिर वापस पलट के देखा उन्होंने तो इन्हीं की तरफ आना पड़ा, क्योंकि और तो कोई सियासी कुव्वत है नहीं। तो दिस इज हाउ ये इत्तेहाद बना तो पहले था, लेकिन ये जम के बना पहली मर्तबा। पहले जब बनी थी पीडीएम तो आपने देख लिया था उसका असर क्या हुआ था। तो ये बड़ी सूरत हाल है, ये नो विन सिचुएशन मेरे ख्याल से दोनों ही के लिए है। अब देखना ये है कि 25 को क्या होने जा रहा है। असल में फोकस जो है दैट इज 25 मई। अगर तो वो इतने लोगों को निकाल पाते हैं, क्योंकि अब आप देखिए ना 2-3 चीजें अजीब सी हुई है। उन्होंने मुल्तान से जलसा करके बनीगला जाना था, वहां 2500 पुलिस वाले खड़े थे इंतजार में, वो वहां तो गए नहीं और सीधे पेशावर चले गए जहां उन्होंने 2 दिन बाद जाना था। फिर उन्होंने तो लीड करना था अपने होम टाउन से, इस्लामाबाद बनीगला से, जिसका पहले की उन्होंने मार्चेस सारी, लेकिन अब वो पेशावर से लेके आ रहे हैं। तो पेशावर से इस्लामाबाद पहुंचने तक के रास्ते में बहुत सी हर्डल्स हैं, बहुत सी हर्डल्स क्रिएट की जा सकती हैं। बाकी जो अजला हैं बड़े, उनसे लोगों को निकलने से रोका जा सकता है। राना सनाउल्लाह की धमकी को आप बिल्कुल नॉन सीरियसली मत लें। देखें, वो जिसको कहते हैं ना आयरन हैंड से निपटने की जो इस्तेलाह है, वो है कि अगर स्टेक्स बहुत हाई हो जाए और ये पता लगे कि ये छुरी हमारे गले पर चलेगी, तो फिर उस छुरी को तोड़ने के लिए हर मुमकिन कोशिश होगी। जो बात तय होना बाकी है वो ये है कि एस्टेब्लिशमेंट, जिसको कल इमरान खान साहब ने जानवर कह के फिर उनसे इस्तदा की कि आप न्यूट्रल हो जाइए, अगर वो न्यूट्रल रहते हैं या दूसरी साइड की तरफ टिल्ट हो जाता है उनका, फिर इमरान खान साहब कहीं नहीं है। फिर इमरान खान साहब किस तरफ जाते हैं? नाज़रीन, हम ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद आएंगे और सवाल उठाएंगे अपने पैनलिस्ट से कि क्या हमें ये दिखाई दे रहा है या नहीं दिखाई दे रहा कि ये हुकूमत का टाइम मुकम्मल हो गया है। कुछ सिग्नल से लगता है कि जैसे हुकूमत अब घर जाएगी, केयर टेकर सेटअप आएगा। हमें ये भी मालूम है कि एक इदारे में बाकायदा कुछ जो फॉर्मर मिनिस्टर्स फाइनेंस और प्रेजेंट फाइनेंस मिनिस्टर, उनकी भी मीटिंग हुई। तो कुछ आसार तो ये लगते हैं कि टाइम्स अप फॉर दिस गवर्नमेंट, केयर टेकर का टाइम आ रहा है करीब। और ये भी जहन में रखिएगा कि अगर जैसे अभी बुखारी साहब कह रहे थे, यकीनन जब छुरी आप पर आती है तो आप कहते हैं इसको तोड़ दें या मोड़ दें, तो लेकिन सवाल ये कि छुरी को तोड़ने में या मोड़ने में ये तो अकेली हुकूमत तो नहीं कर पाएगी, अकेली पंजाब पुलिस या इस्लामाबाद पुलिस तो नहीं कर पाएगी। तो जो बाकी इदारे हैं उनका इस वक्त क्या मूड है, उस पर भी बात करते हैं आफ्टर द ब्रेक। स्टे विद अस। वेलकम बैक नाज़रीन। मुश्किल सिचुएशन, अहम सिचुएशन, बेस्ट ऑफ एनालिसिस आपके पास लेकर हम आए हैं। We've got the country's 2 best analysts। अच्छा जी, मजहर साहब बताइएगा। अभी बुखारी साहब ये कह रहे हैं, उनका तो ख्याल है कि ये रोकने की कोशिश की जाएगी। वी शुड टेक राना साहब सीरियसली। हमें लगता ये है कि शायद कुछ पीछे हट जाए हुकूमत, शायद आसार ये लगते हैं कि तसादुम की बजाय कुछ सेटलमेंट हो। आप बताइए। देखिए नसीम, पिछले चंद सालों में हमने गुफ्तगू तो ख़त्म होते देखी है। मुज़ाकरात, मुझे नहीं याद पड़ता कि पिछले 4 सालों में मुज़ाकरात का कोई अमल हमें देखने को मिला हो। कुछ चीज़ों पे पार्लियामेंट के अंदर आप गुफ्तगू कर लें तो एक अलग बात है। तो पूरा सियासी कल्चर बदल गया है। सलीम बुखारी साहब से थोड़ी सी माजरत के साथ, मैं नहीं समझता कि उनके साथ जो क्राउड है वो महज पर्सनैलिटी कल्ट है। ये गलत फहमी 2013 में पीपल्स पार्टी ने पाली थी और उनको अंदाज़ा हो गया, वो ये समझे थे कि पीटीआई जो है पीएमएलएन का वोट ले जाएगी, वो पीपल्स पार्टी का वोट समेट के ले गई। ये गलत फहमी पीएमएलएन ने पाली थी। देखिए, जो सिचुएशन डेवलप हुई है उसका नतीजा ये है कि 2013 में पीटीआई जब खैबर पख्तूनख्वा में जीती तो 2018 में उससे ज़्यादा अक्सरियत से जीती और 2/3 अक्सरियत ले ली और एक रिकॉर्ड कायम किया, क्योंकि इससे पहले खैबर पख्तूनख्वा में ये सियासी मिजाज था ही नहीं और अब वो तीसरी बार जीतने जा रहे हैं। पंजाब में जो सूरत हाल थी उनकी बहुत बुरी थी, क्योंकि उस्मान बुज़दार साहब के पिछले
साढ़े तीन चार सालों में जो सूरत हाल बनी, उसमें खुद पार्टी के अंदर बहुत ज़्यादा रिजर्वेशन थी, लेकिन इमरान खान की जिद जो है वो आड़े आ गई और उन्होंने वो किया, तो उनकी जो पॉपुलैरिटी उस्मान बुज़दार की वजह से नीचे जा रही थी, वो इस 9 अप्रैल या 8 मार्च के जो इक़दाम था उसमें उन्होंने गेन कर लिया दोबारा। कराची में जहां पीटीआई तकरीबन फारिग नज़र आती थी, पीटीआई कम बैक कर रही है। और ये जो पर्सनैलिटी कल्ट वाले लड़के लड़कियां हैं, ये अब पॉलिटिकल इन्होंने अपने वोट रजिस्टर कराए हैं। ये वो क्राउड नहीं है जो तकरीर सुन के वापस चला जाएगा या चला जाता है। ये वो क्राउड है जो अटैच्ड हो गया है पिछले चंद सालों में और वो वोटर बन गया है। ये वो खानदान है जिसके अंदर आर्गुमेंट्स हो रहे हैं, डिवीजन हो गए हैं इस मामले पे। तो मेरा ख्याल है बहुत लाइटली और बहुत नॉन सीरियसली इमरान खान को समझना सबसे बड़ी गलती होगी। अच्छा इमरान मज़हर एक मिनट, ये आपने बात तो क्लियरली कह दी, मैं आपसे इस तरह इत्तेफाक करती हूँ कि 2013 से ऑनवर्ड्स हम यही ट्रेंड देख रहे हैं। उस वक्त भी कहा जा रहा था कि जो ये लोग बर्गर क्राउड है, ये कहीं नहीं जाएगा, लेकिन यानी वोट छोड़ नहीं, लेकिन हमने देखा कि एक बहुत ही जोड़ के इन्होंने बहुत ही लगन के साथ ये आगे लेके गए इमरान खान साहब की पार्टी को। 2018 के इलेक्शंस में वी सॉ द आउटकम। लेकिन मैं तो सवाल आपसे कुछ और कर रही थी कि बुखारी साहब फरमा रहे हैं कि ये इसको पुश बैक मिलेगा जब ये लोग आएंगे 25 को। तो अगर हम ये आपसे पूछें कि पुश बैक मिलेगा और राणा सनाउल्लाह साहब सीरियसली इस पर इसकी कोई स्ट्रैटेजी बनाएंगे, तो फिर ये राणा सनाउल्लाह साहब ये क्यों कह रहे हैं कि अगर इत्तेहादी कहेंगे तो फिर मैं कोई स्ट्रैटेजी बनाऊंगा? हम ये क्यों देख रहे हैं कि आसिफ अली जरदारी साहब जा रहे हैं मुख्तलिफ हेड्स ऑफ पार्टीज के पास, उनसे बातचीत कर रहे हैं? हम ये क्यों सुन रहे हैं कि कहा जा रहा है कि जी अगर तमाम लोग हमें सपोर्ट करेंगे, इदारों की बात है, तो फिर हम देखें किस तरफ जाएंगे? तो हमें तो लग रहा है कि जैसे, और मरियम नवाज साहबा कह रही है हम वोट, चले आप हमें वोट दें, हम निकलते हैं इलेक्शंस के लिए। तो हमें ये मिक्स सिग्नल्स नहीं मिल रहे फ्रॉम द गवर्नमेंट इन पावर। देखिए नसीब, मैं इस पे आता हूँ। बिल्कुल आखिरी पिछले उससे जुड़ा हुआ आखिरी जुमला कह दूं कि एक और सूरत हाल है कि इस वक्त जो इमरान खान साहब के साथ लोग आए हैं 9 अप्रैल के बाद, वो बहुत से न्यूट्रल लोग थे, बहुत से ऐसे लोग थे जो अनडिसाइसिव थे। उनको इमरान खान से मोहब्बत से ज़्यादा या उनके सपोर्टर से ज़्यादा वो नवाज शरीफ और जरदारी के मुखालफीन भी लोग हैं। अगर शायद शहबाज शरीफ की जगह कोई और वज़ीर आज़म आ जाता, शाहिद खाकान या उससे, तो शायद वो रद्द-ए-अमल उस तरह का नहीं होता। हैविंग सेड दैट, और इसी यही चीज़ ये है कि बाप वज़ीर आज़म है, बेटा वज़ीर आला। दूसरी बात ये कि जो आप सवाल कर रही हैं, देखिए पहले जो जितने भी तहरीकें हमने देखी हैं, वो उसमें कहीं ना कहीं इस्टेब्लिशमेंट का एक रोल नज़र आता है, उनका कंट्रोल नज़र आता है, उनकी मैनेजमेंट नज़र आती है। और बहुत सी चीज़ों में लॉन्ग मार्च से पहले ही फैसले हो जाते थे, और लॉन्ग मार्च जो है इस्लामाबाद में दाखिल होने से पहले ही चीज़ें तब्दील हो जाती थी। ये जो लॉन्ग मार्च है, ये अनकंट्रोलेबल होगा, ये अनमैनेजेबल होगा, और वो इस वजह से होगा कि यहाँ जो उसमें दो सोच पाई जा रही हैं। पहले जब लॉन्ग मार्च या धरने होते थे, उसमें हमें डिवीज़न नहीं नज़र आता था। यहाँ थोड़ा सा डिवीज़न नज़र आ रहा है, थोड़ी सी, और शायद इसी वजह से आरिफ अलवी साहब भी आस्तीने चढ़ाए हुए हैं, और उमर चीमा साहब भी गवर्नर पंजाब, वो भी आस्तीने चढ़ाए हुए हैं। हमने सिंध में भी देखा कि अब तक कोई गवर्नर नहीं है। आप देखें कि चारों सूबों में इस वक्त सूरत हाल क्या है। सूबाई असम्बलियाँ कैसे डिसॉल्व होंगी अगर गवर्नर ही नहीं है कहीं। नाज़रीन, ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद वापस आएंगे और इसी बड़े अहम गुफ्तगू को जारी रखेंगे। स्टे विद अस। वेलकम बैक नाज़रीन, हमारे साथ मज़हर अब्बास साहब और सलीम बुखारी साहब हैं। इनके साथ हम गुफ्तगू कर रहे हैं जो इस वक्त सिचुएशन है उस पर। बुखारी साहब, ये बात तो दुरुस्त है कि पिंडी के हवाले से ये बहुत बड़ा सवाल होगा कि विच वे इज पिंडी गोइंग टू गो। इमरान खान साहब कह रहे हैं आप न्यूट्रल रहें, हम सब तीनों ये कह रहे हैं
کہ بات تصادم کی طرف جا سکتی ہے. تو اگر ایک طرف دو رائے ہیں اندر پنڈی میں، لیکن تصادم کی بات جب آتی ہے تو وہ ایک مونولتھ بن جاتا ہے انسٹیٹیوشن. ہمیں لگتا ہے کہ دیکھیں نا، اگر یعنی اتحادیوں سے کہیں جی آپ اس طرف جائیں اس طرف جائیں، تو وائی ول دے ناٹ موو ان ناؤ ٹو گیو ایڈوائس؟ کیونکہ سب سے جو بدترین چیز نظر آتی ہے اسٹیبلشمنٹ کو وہ یہ ہے کہ جی تصادم کی طرف بات جائے. تو اس کو مد نظر رکھتے ہوئے آپ کو کیا لگتا ہے کہ پنڈی کی اس وقت کیا اسٹریٹجی ہوگی؟ دیکھیے، پہلی بات تو یہ ہے کہ جب ہم یہ کہتے ہیں کہ 2018 کے مقابلے میں عمران خان صاحب کے پاس ووٹ بینک جو ہے وہ بڑا ہے، تو ہم یہ اسیوم کر لیتے ہیں کہ 2018 کا الیکشن جو تھا وہ انہوں نے جینوئنلی اپنے حقیقی ووٹوں پر جیتا تھا. اس الیکشن کے بارے میں کیا رائے ہے لوگوں کی، کیا رائے ہے اینالسٹ کی، کیا رائے ہے آبزرورز کی، وہ میرے خیال سے ہمیں بھولنے کوئی ایسی جماعت نہیں تھی جس نے یہ نہیں کہا تھا کہ اس کے اندر دھاندلی ہوئی ہے، اسٹیبلشمنٹ کے اوپر کتنا بڑا ملبہ ڈالا گیا. جس طریقے سے وہ الیکشن کنڈکٹ ہوا وہ ہمارے سامنے ہے. پہلی بات تو یہ ہے. دوسری بات یہ ہے کہ جس طرف آپ سوال پوچھ رہی ہیں، آپ کو آواز آ رہی ہے؟ بالکل آ رہی ہے. جی، جو سوال آپ پوچھ رہی ہیں وہ ہے پنڈی کے حوالے سے. دیکھیے، پنڈی کے حوالے سے میرے خیال سے کسی راکٹ سائنس کی ضرورت نہیں ہے. اگر انہوں نے عمران خان کے سامنے سرنڈر کرنا ہوتا یا اس سے تعاون کرنا ہوتا تو پھر اس کو چند ماہ پہلے نکالنے کی ضرورت نہیں تھی. تو یہ توقع رکھنا کہ پنڈی ان کے ساتھ جائے گا، یہ تو آپ بھول جائیں. اب دیکھنا یہ ہے کہ کیا وہ نیوٹرل رہیں گے، جس کا مطالبہ عمران خان صاحب نے کل ان سے کر دیا ہے. بخاری صاحب، میں انٹرپٹ نہیں کرنا چاہ رہی، معذرت کے ساتھ. بخاری صاحب، میں اپنا سوال دہرا دوں. میں یہ نہیں کہہ رہی بالکل بھی کہ وہ عمران خان صاحب کو اے بی سی کو سپورٹ کرنا چاہ رہے ہیں. میں یہ کہہ رہی تھی کہ آپ پنڈی کو تصادم سے گھبراہٹ، خوف، کوئی بھی لفظ استعمال کریں، بٹ وڈنٹ دے وانٹ کہ تصادم اور خدا نہ خواستہ میرے منہ میں خاک کے بلڈ شیڈ آن دا اسٹریٹ، isn't that something کہ وہ پنڈی کا یہ ایٹ آل کاسٹ اوائڈ کریں؟ یہ سوال تھا میرا. میں آپ کو ایک پیرلل ڈرا کر دیتا ہوں اور آپ اس سے اور کوشش کرتا ہوں اپنا پوائنٹ آف ویو سمجھانے کی. میرا نہیں خیال کہ ایم کیو ایم کے بانی جو تھے ان سے بڑا کوئی پرسنالٹی کلٹ تھا یا ان سے بڑا کوئی ٹیرر تھا، اور ان کے دعوے جو تھے وہ انہوں نے کئی بار سچ کر دکھائے کہ میں اگر چاہوں تو کراچی کی سانس بند کر سکتا ہوں. نہ صرف کراچی، سکر اور حیدرآباد کا بھی یہی حال ہوتا تھا، لیکن وہ مت بالآخر ٹوٹی. اور آپ کو معلوم ہے وہ مت کس نے توڑی؟ رینجرز کا رول اگر آپ کو اس میں یاد ہو. یہی وجہ ہے کہ رانا ثناء اللہ یہ کہہ رہے ہیں کہ اگر اتحادیوں نے اتفاق رائے کر لیا اس کے اوپر کہ اس کو روکنا ہے، اور پھر وہ جو بات کی گئی تھی کہ سیکورٹی کمیٹی جو ہے، نیشنل سیکورٹی کمیٹی، اس کا اجلاس ہونا چاہیے یا ہم اس سے رابطہ کریں گے، اس لیے کہ جو ملبے کو روکنے کے، جو پولیٹیکل آن سلاٹ کو ریزسٹ کرنے کے ادارے ہیں وہ سارے جو ہیں وہ ان کے پاس ہے، چاہے وہ رینجر ہے، چاہے وہ نیوی ہے، چاہے وہ ایف سی ہے. تو مطلب یہ ہے کہ اگر تو یہ سارا کچھ حاصل رہے گا اس حکومت کو تو پھر کسی قسم کا کراؤڈ روکنا بھی ناممکنات میں سے نہیں ہے. ناؤ دا سچویشن از ڈفرنٹ، گراؤنڈ ریالٹیز ہیو چینج. اب لیٹ اس سی، آئی تھنک وی ول ہیو ٹو ویٹ فار May 25. جی بخاری صاحب، آپ کو یاد ہے جب پشاور سے آ رہے تھے کھٹک صاحب لے کے جلوس، تو وہ تو ہم فزیکلی بھی وہاں موجود تھے، تو راستے میں خوب ان کی پٹائی بھی ہوئی تھی، شیلنگ بھی. تو آپ صحیح فرما رہے ہیں کہ بہت زور و شور سے انہوں نے ڈنڈے نہیں کھائے، لیکن یقینی طور پہ ان کا اٹ ہیزنٹ بین آلویز اے پیس آف کیک. وہ موقع آپ کو تو یاد ہوگا نا جب وہ کہہ رہے تھے ہم سیج ڈالنے آ رہے ہیں اسلام آباد کی، اور یہ وہ، تو اس وقت تو سم فورس واز یوز دین، لیکن یقینی طور پہ اتنا نہیں. اچھا، تو کنکلوڈنگ کامنٹ میں آپ دونوں سے چاہوں گی. مظہر، فرسٹ ٹو یو، آپ کیا دیکھ رہے ہیں 25 اور 28 کے درمیان ہوتا ہوا؟ دیکھیے، غیر یقینی سیاسی صورتحال، ایک بڑھتا ہوا سیاسی اور معاشی عدم استحکام، ایک کمزور سے کمزور تر ہوتی ہوئی حکومت، اور اپوزیشن کا بہت بڑا امتحان. یہ اس کا نتیجہ کیا ہوگا اس کے لیے ہمیں انتظار کرنا پڑے گا، لیکن یہ کسی بھی طریقے سے حکومت کے حق میں جاتے ہوا ہفتہ نظر نہیں آ رہا. ٹھیک ہے جی، بخاری صاحب، اوور ٹو یو. دیکھیے، partially I agree with what Mother is saying.
لیکن میں جو بات زیادہ اسٹریس کرنا چاہتا ہوں وہ یہ ہے کہ یہ سچویشن نئی ہے فار پی ٹی آئی اینڈ اٹس لیڈرشپ جو وہ اب فیس کرنے جا رہے ہیں when they decide to enter اسلام آباد. سارا دار و مدار اس بات پر ہے کہ کیا حکومت وقت کو اداروں کی سپورٹ حاصل ہے یا نہیں ہے. آئی تھنک دیٹس دا کی کوشچن. اب اس کو ڈٹرمن کرنا آسان اس لیے نہیں ہے کہ دا پنڈی والاز ہیو بین ریئلی کنڈکٹنگ دیم سیلف ویری ویل. ابھی تک کچھ ویزیبل نہیں ہے, کچھ پتہ نہیں ہے, کوئی گیس نہیں کر پا رہا ہے کہ وہ کیا ان کا مائنڈ سیٹ کیا ہے. یہ سب کچھ ریفلیکٹ کرے گا آن دا ڈے, the D-Day, that is 25th of May. مگر دوسری طرف اگر ہم دیکھیں تو جو آج کی ملاقاتیں ہونے جا رہی ہیں جو آصف زرداری صاحب اور شہباز شریف صاحب اور مولانا فضل الرحمان, اس میں حتمی طور پر یہ طے ہوگا کہ کنفرنٹ کرنا ہے یا کوئی راستہ ڈھونڈنا ہے. سوری, بات چیت تو عمران خان صاحب نے نہ 4 سال کر کے دی ہے نہ وہ اب کریں گے. ان سے تو وہ ڈائیلاگ نہیں کریں گے کیونکہ وہ کہتے ہیں یہ چور ہیں, یہ ڈاکو ہیں. میں ان سے کبھی بات نہیں کروں گا. اور انہوں نے ایک ہی بات اپنی نبھائی ہے اور وہ یہ ہے کہ انہوں نے ان سے بات نہیں کر کے دی, چاہے وہ پارلیمنٹ کے اندر ہے پارلیمنٹ کے باہر ہے. جتنے امپورٹنٹ اجلاس ہوئے کہ ان کیمرہ اس تک میں نہیں گئے تو بات کہاں سے کریں گے وہ ان سے. تو چونکہ انہوں نے بات نہیں کرنی ہے اور دوسری اپوزیشن والی سائڈ کے لوگ اس سے کم کسی سے بات نہیں کریں گے کیونکہ اس کا فائدہ نہیں ہے. تو میرا خیال ہے مذاکرات کی بات تو نہیں ہے. either the government runs away or the government confronts them. That's the only choice they have. یہ مذاکرات نہیں, یہ معاملات کے مراحل ہیں. چلیں دیکھیے, بہت بہت شکریہ آپ دونوں کا پروگرام میں آنے کا. بڑی تفصیل میں ناظرین نے کیا ان دو اپنے ایس اینالسٹ کے ساتھ. ہمیں تو لگتا ہے یہ ہماری طرف سے اتنا ہی ہے کہ جس طریقے سے یہ تمام پارٹی لیڈرز, جس میں کہ ہم کہیں گے کہ نواز شریف صاحب بھی, آصف علی زرداری صاحب بھی اس وقت ایک ایکٹیو ہوئے میں بات چیت ہو رہی ہے اور اسٹیبلشمنٹ بھی انوالو رہی ہے ان دا پاسٹ فیو ڈیز. ابھی آپ سے ہم نے کہا فارمر اور سٹنگ فائنانس منسٹرز وغیرہ کے ساتھ بھی بات چیت رہی. ہمیں لگتا ہے کہ شاید کوئی نہ کوئی راستہ نکالا جائے کہ 25 سے پہلے کچھ نہ کچھ طے ہو جائے, کوئی کیئر ٹیکر اینڈ سو آن. لیکن ہم سے سینئر, ہم سے یعنی کہ تجربے میں سینئر اور کمپیٹنٹ اور بہت جن کی گہری نظر ہے ان ایشوز پہ, ان کا خیال مختلف ہے. بہرحال دیکھتے ہیں واٹ ہیپنس. اسی دعا کے ساتھ پروگرام ختم کرتے ہیں کہ جو بھی کچھ ہو پاکستان کی بہتری کے لیے ہو. ناظرین اجازت دیجیے گا. خدا حافظ. پاکستان زندہ باد.